बंधु माने आज मु आपण मानंकु प्रत्येक दिन सूर्यदेवंकु जल अर्घ्य देवार सठिक नियम एवं काहींकि सूर्यदेवंकु जल अर्घ्य देवा एवं यह सठिक नियम कौन आज सबू यही वीडियो माध्यम जानि पारिबे। एही वीडियोटी प्रत्येक मनुष्य पाई जरूरी अटे, सेथिपाई वीडियोटी को संपूर्ण शेष पर्यंत देखंतु। बंधु माने थरे नारद मुनि भगवान श्रीकृष्ण पाखक आसिले आउ तांको पचारिबाकु लागिले, हे प्रभु सूर्यदेवंकु जल देवार कारण कौन? सूर्यदेवंकु जल कौन पाई दिया जाए? सूर्यदेवंकु जल देले कौन फायदा मिले? आउ सूर्यदेवंकु जल देवार सर्वोत्तम विधि कौन अटे? सेतेबेले भगवान श्रीकृष्ण नारद मुनि को कहउछंती, हे देवर्षि आपण समग्र मानव जातिर कल्याण पाई एक उचित प्रश्न करिसंती। सूर्यदेवंकर उपासना अत्यंत शुभफल प्रदायक अटे। प्रत्येक मनुष्य मानंकु सूर्यदेवंकु जल अवश्य देवा उचित। हे देवर्षि मु आपणंकु एक अत्यंत पवित्र कथा शुणाउछि, जहा द्वारा आपणंकर द्वंद्व दूर होइजिवो एवं आपणंकु आपणंक समस्त प्रश्नर उत्तर मध्य मिलिजिवो। जिए एही पवित्र कथा को शुणी थाए ताकू 100 वर्षर सूर्यदेवंकु जल देवार पवित्र फल मिली थाए। एथिपाई आपण एही कथा को ध्यानर सहित पूरा शुणंतु। एही कथारे सूर्यदेवंकु जल देवार सठिक विधि आउ सूर्यदेवंकु जल देवार शक्तिशाली मंत्र संपर्क में कहुई। एथिपाई आपण माने एही कथा को ध्यानर सह निश्चय शुणंतु। ता पूर्वर वीडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय श्री कृष्ण जय सूर्यदेव लेखि चैनल को सब्सक्राइब करंतु आउ पाखरे थिबा बेल रो आइकन को मध्य प्रेस करि दियंतु। बंधु माने भगवान श्रीकृष्ण कहउछंती, हे देवर्षि ए हेउची प्राचीन कालर कथा। प्राचीन काल रे दक्षिण दिशा रे एक सुंदर राज्य थिला। सेही राज्य रे देवशर्मा नामक एक ब्राह्मण तार पत्नी कलावती सहित रहुथिला। देवशर्मा शास्त्र ज्ञान रे पारंगम थिला, हेले से तार ज्ञानर केबे सदुपयोग करिनथिला। से तार ज्ञानर उपयोग केवल धन कमेबारे करुथिला। देवशर्मा तार जीवन रे केबे भी दान धर्म करिनथिला, केबे भी सूर्य को अर्घ्य देइनथिला। से अत्यंत स्वार्थी आउ गर्वी स्वभावर व्यक्ति थिला। से दिने जंगल रास्ता दे जाउथुला। सेही समय रे ताकू एक विषधर साप कामुड़िबा कारणरू देवशर्मार मृत्यु होईगला। मृत्यु पर देवशर्मा को जमदूत माने जमलुक नहीं करी गले। सेठारे जमदेव देवशर्मार पाप पुण्यर मूल्य अंकन कले आउ देवशर्मा को नरक को पठाई देले। देवशर्मा बहुत वर्ष पर्यंत नरकरे सजा भोगिला। पुणी ताकू ता पापर प्राश्चित पाई ताकू मनुष्य जन्म मिलिला। तार द्वितीय जन्म एक गरीब शूद्र घरे हैला। द्वितीय जन्म रे ताकू अत्यंत दुख भोगिबाकू पड़िला। आउ से बड़ हेबा परे तार पिता तार विवाह जड़े युवती सह करदेले। आउ से सही युवती सहित जंगल रे एक छोट कुड़िया रे रहिला। विवाह परे अनेक वर्ष पर्यंत तार कौनसी संतान हेले नाही। एथिपाई से आहुरी अनेक दुखी रहिबाकू लागिला। हेले एतिकिरे ताहार दुख सरिला नाही। किछि वर्ष परे ता शरीर रे भयंकर कुष्ठ रोगर सृष्टि हैला। आउ से कुष्ठ रोगरे पीड़ित होईगला। से वर्तमान किछि काम करि पारु नथिला। आउ दिन सारा घरे पड़ी रहुतला। तार पत्नी जने पतिव्रता नारी थिला। से तार स्वामी को कुष्ठ रोग हेबा परे मध्य से तार स्वामी को छाड़ी नथिला। आउ से तार प्रतिदिन सेवा करुथला। से तार स्वामी को तार परमेश्वर भावी पूजा करुथला। ता स्वामी पाई भोजन बनाउथिला, तार स्नान करुथला। सेही शूद्र अनेक थर मने मने भाबुथला कि केउ जन्मर पाप कारणरू ताको कुष्ठ रोग हैला। एमिति चिंता करी करी से बहुत निराश आउ उदास रहिबाकू लागिला। पुणी गोटे दिन तार घर द्वार को जड़े साधु आसिले। सेही शूद्रर पत्नी साधु महात्मांकर बहुत सेवा कला। जेउथिरे संतुष्ट होई सेही साधु जनक शूद्रर पत्नी को वर मागिबाकू कहिले। सेतेबेले शूद्रर पत्नी कहिला, हे महात्मा मो पाई मोर स्वामी मोर सबुकिछि। मु आपणकू विनती करुछि, मो स्वामीर एही रोग को आपण दूर करंतु आउ तांकू आग भली बनाई दियंतु। एहा सुनी साधु जनक कहिले, हे देवी एही रोग तम स्वामी को तांको पूर्वजन्म कारणरू होइछि। एहा ही विधिर विधान अटे। मु एथिरे हस्तक्षेप करि पारिबि नाही।
ଭଗବାନ ମନୁଷ୍ୟଙ୍କୁ ତାଙ୍କର ପାପକର୍ମର ଦଣ୍ଡ ଅବଶ୍ୟ ଦେଇଥାନ୍ତି। କେହି ବି ଏଥିରୁ ବଞ୍ଚିପାରିବେ ନାହିଁ। ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଏହାର ଉପାୟ ବତାଇ ପାରିବି। ଏହି ରୋଗରୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ କେବଳ ଗୋଟିଏ ହିଁ ଉପାୟ ଅଛି। ତମେ ତମର ସ୍ୱାମୀକୁ ନେଇ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ ଶରଣକୁ ଯାଆନ୍ତୁ। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ନିତ୍ୟ ଉପାସନା କର। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ କୃପାରୁ ତମ ସ୍ୱାମୀ କୁଷ୍ଠ ରୋଗରୁ ମୁକ୍ତି ପାଇଯିବ, ଆଉ ତାଙ୍କୁ କାମଦେବଙ୍କ ଭଳି ସୁନ୍ଦର ରୂପ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ତାପରେ ସେହି ସାଧୁ ଜଣକ ଶୂଦ୍ରର ସ୍ତ୍ରୀକୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଉପାସନାର ବିଧି କହିଲେ। ସେହି ବିଧିକୁ ଜାଣିବା ପରେ ଶୂଦ୍ରର ପତ୍ନୀ ପୁରା ନିଷ୍ଠା ଆଉ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ଉପାସନା କଲା। ଆଉ ଦେଖୁ ଦେଖୁ କିଛି ଦିନରେ ତାର ସ୍ୱାମୀ ପୁରା ଠିକ୍ ହୋଇଗଲା। ସେ କୁଷ୍ଠ ରୋଗରୁ ମୁକ୍ତ ହୋଇଗଲା। ଆଉ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ କୃପାରୁ ତାକୁ ସୁନ୍ଦର ରୂପ, ବଳବାନ ଶରୀର ତଥା ଧନ ସମ୍ପତ୍ତିର ପ୍ରାପ୍ତି ହେଲା। ଆଉ ଶୂଦ୍ର ବହୁତ ଧନୀ ହୋଇଗଲା। ହେ ଦେବଶ୍ରୀ, ଏବେ ମୁଁ ତୁମକୁ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ କରିବାର ବିଧି ଆଉ ମନ୍ତ୍ର କହୁଛି, ଯାହାକୁ କଲେ ମନୁଷ୍ୟର ସବୁ ରୋଗ ନଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ତାକୁ ଉତ୍ତମ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆଉ ସୁଖ ସମୃଦ୍ଧିର ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କୁହନ୍ତି, ହେ ନାରଦ, ପ୍ରତିଦିନ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଚଢ଼େଇବା ଏକ ଏପରି ନିୟମ ଅଟେ ଯାହା ମନୁଷ୍ୟ ଜୀବନରେ ବହୁତ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିପାରେ। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ ଶକ୍ତି ଏତେ ଅଲୌକିକ ଅଟେ କି ଏହା ବିନା ପୁରା ଧରିତ୍ରୀ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ପ୍ରକାଶ, ସକାରାତ୍ମକତା ଆଦିର ଦେବତା ଅଟନ୍ତି। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଚଢ଼ାଇଲେ ସବୁ ସଙ୍କଟ ଦୂର ହୋଇଯିବ। ସଂସାରର ସବୁ ସମସ୍ୟାର ଉପାୟ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ଉପାସନା କଲେ ଆମର ଶୁଦ୍ଧି ହୋଇଥାଏ, ଆଉ ଆମ ମନୋବଳ ବଢ଼ିଥାଏ। ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ସମୟ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ କାରଣରୁ ପରିବେଶର ବାତାବରଣ ପବିତ୍ର ଆଉ ସକାରାତ୍ମକ ହୋଇଥାଏ। ଯଦି ପ୍ରତିଦିନ ସକାଳୁ ସ୍ନାନ କରି ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ ମନ୍ତ୍ରର ଉଚ୍ଚାରଣ କରି ଆପଣ ଜଳ ଚଢ଼ାଉଛନ୍ତି, ତ ଏହାର କେତେ ପ୍ରକାରର ଫାଇଦା ହୋଇଥାଏ। ଯଦି କୁଣ୍ଡଳୀରେ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ସ୍ଥିତି ମଜବୁତ କରିବାର ଅଛି, ତେବେ ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ରରେ କିଛି ଏପରି ଜିନିଷ ବିଷୟରେ କୁହାଯାଇଛି, ଯାହାକୁ ପାଣିରେ ପକାଇ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଅର୍ଘ୍ୟ ଦେଲେ ଶୁଭ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ହେଲେ ବନ୍ଧୁମାନେ, ଅନେକ ଲୋକମାନେ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଦେବା ସମୟରେ ବହୁତ ଭୁଲ କରିଥାନ୍ତି। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଦେବା ସମୟରେ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିୟମଗୁଡ଼ିକର ପାଳନ କରିନଥାନ୍ତି। କେବଳ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଦେଲେ ଫଳପ୍ରାପ୍ତି ହୋଇନଥାଏ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଜଳ ଦେବା ସମୟରେ ବିଧିର ପାଳନ କରି ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ ମନ୍ତ୍ର ଜପ କରି ଅର୍ଘ୍ୟ ଦେବା ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ତେବେ ଯାଇ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଦେବାର ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ଏହି ନିୟମର ପାଳନ ନ କଲେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଅନେକ ପ୍ରକାରର କଷ୍ଟ ସମସ୍ୟା ଭୋଗିବାକୁ ପଡ଼େ। ବ୍ୟକ୍ତିର ବିଦ୍ୟା ନଷ୍ଟ ହୋଇଯାଏ। ପିତା ପୁତ୍ରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅକାରଣରେ ଝଗଡ଼ା ହେଉଥାଏ। ଏଥିପାଇଁ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଅନିଷ୍ଟ କାର୍ଯ୍ୟ କରି ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ରୁଷ୍ଟ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କୁ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଅର୍ଘ୍ୟ ଦେବାର ଅର୍ଥ କହୁଛି। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଭକ୍ତି ଭାବରେ ଜଳ ଅର୍ପଣ କରିବା ଉଚିତ ହୋଇଥାଏ। ଆପଣ ହାତ ଅଞ୍ଜୁଳାରେ ଦିଅନ୍ତୁ କିମ୍ବା ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଶୁଦ୍ଧ ଜଳ ଭରି ତାହାକୁ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରନ୍ତୁ। ହେଲେ ଧ୍ୟାନ ରଖିବେ, ଯଦି ହାତରେ ଅଞ୍ଜୁଳା କରି ଅର୍ଘ୍ୟ ଦେଉଛନ୍ତି, ତେବେ ହାତର ଆଙ୍ଗୁଠି ଗୁଡ଼ିକୁ ଗୋଟିଏକୁ ଅନ୍ୟ ସହ ଯୋଡ଼ି ନ ରଖନ୍ତୁ। ମାନେ ଗୋଟିଏ ଆଙ୍ଗୁଠିକୁ ଯେମିତି ଅନ୍ୟ ଏକ ହାତର ଆଙ୍ଗୁଠି ସ୍ପର୍ଶ ନ କରେ। ଯଦି ଆମେ ଆଙ୍ଗୁଠି ଯୋଡ଼ି କରି ରଖୁଛନ୍ତି, ତେବେ ଏହା ରାକ୍ଷସ ମୁଦ୍ରା ବନିଯାଏ। ଯଦି ପାତ୍ରରେ ଜଳ ଭରି ଅର୍ଘ୍ୟ ଦେଉଛନ୍ତି, ତେବେ ମଧ୍ୟ ସେହି ପାତ୍ରରେ ଆପଣଙ୍କ ହାତର ବୁଢ଼ା ଆଙ୍ଗୁଠି ଆଉ ତର୍ଜନୀ ଆଙ୍ଗୁଠି ଯେପରି ସ୍ପର୍ଶ ନ କରେ। ଏହି କଥାର ଆପଣ ଧ୍ୟାନ ରଖିବେ। ଅର୍ଘ୍ୟ ଦେବା ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଦୁଇଟି ହାତକୁ ଉପରକୁ ଉଠାଇ ଆଉ ମୁଣ୍ଡ ତଳକୁ କରି ରଖିବେ। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଅର୍ଘ୍ୟ ସବୁବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ସମୟରେ ଦେବା ଉଚିତ। ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟର 2 ଘଣ୍ଟା ପରେ ଜଳ ଦେବାର କୌଣସି ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇନଥାଏ। ଯଦି କୌଣସି କାରଣରୁ ଆପଣ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ସମୟରେ ଅର୍ଘ୍ୟ ଦେଇପାରି ନାହାନ୍ତି, ତେବେ 3 ଥର ଅର୍ଘ୍ୟ ଦେବା ପରିବର୍ତ୍ତେ 4 ଥର ଅର୍ଘ୍ୟ ଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ କ୍ଷମା ମାଗି ନିଅନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଦୋଷ କମିଯାଇଥାଏ। ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ହିଁ ଦେବା ଉଚିତ। ତମ୍ବାକୁ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ପ୍ରିୟ ଧାତୁ ମାନାଯାଇଥାଏ। ଏଥିପାଇଁ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଦେବା ପାଇଁ କେବଳ ତମ୍ବା ପାତ୍ରର ବ୍ୟବହାର କରିବା ଉଚିତ। ଅନ୍ୟ ଧାତୁରେ ତିଆରି ପାତ୍ରରେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଜଳ ଦେଲେ କୌଣସି ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇନଥାଏ। ଏହି କାରଣରୁ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଜଳ ରଖି ପିଇବା ଦ୍ୱାରା ବ୍ୟକ୍ତିକୁ ସମସ୍ତ ରୋଗରୁ ମୁକ୍ତି ମିଳିଥାଏ। ସେହି ତମ୍ବାର ପାତ୍ରରେ ଗଙ୍ଗା ଜଳ କିମ୍ବା ପବିତ୍ର ନଦୀମାନଙ୍କର ଜଳ ଭରନ୍ତୁ।
जदि एपरि संभव हेउनाई तेबे शुद्ध जलर प्रयोग करंतु। हेले केवल जल नुहे सेथिरे मुख्य रूप से लाल रंगर फूल लाल चंदन आउ अक्षत निश्चय ढालतु। बंधु माने जल देवा समय एही मंत्रर उच्चारण अवश्य करने आवश्यक। मंत्रटी मु कहूची ध्यान दे शुणु नचेत स्क्रीन रे लेखा होइतिबा मंत्र आपण पढ़ी पारिबे। मंत्रटी हेला ओं खकुलकाय नमः आउ ओं घृणी सूर्याय नमः। एही मंत्रर जप अर्घ्य देवा बेले करिपारिबे। बंधु माने रविवार दिन सूर्यदेवंक दिन माना जाए। एथिपाई कुंडलीरु सूर्य दूषको हटाइबा पाई रविवार दिन उपवास करिबा उचित। सूर्य को अर्घ्य देवार सठिक समय सूर्य उदयर समय को माना जाए। तो आपण एही समय रे देई पारिबे। तो बंधु माने एहा थिला सूर्य को नहीं किछि उपाय। तो जदि वीडियोटी आपनकु भल लगी थाए वीडियोटी को लाइक करंतु, शेयर करंतु, कमेंट बॉक्स रे जय श्री कृष्ण जय सूर्यदेव लिखि चैनलटी को सब्सक्राइब करंतु।